आज मैं हर आप मन बर लेके आए हौं आमा के बहुत ही स्वादिष्ट सब्जी के रेसिपी संगवारी हो। त कोन कोन संगवारी मन ला आमा के साग बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। और एकर स्वाद ला जब आप मन चखहू ना, त भूल नहीं पाहू। एहर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे संगवारी हो। त एला आप मन बासी, चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सब में काफी अच्छा लगथे। अउ मात्र एहर 5 मिनट में बन के तैयार हो जाथे। त अभी गर्मी के सीजन में बाजार मन में ताजा ताजा हरा हरा आमा आथे संगवारी हो। त आप मन जब भी आमा लाहू, त ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू। आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ लइका ले लेके सियान तक एला बड़े चाव से खाही संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ अगर आज के रेसिपी आप मन ला अच्छा लगही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर कर देहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा के साग बनाए बर मैं हर यहाँ ये आधा किलो खट्टा वाला आमा लेहे हौं संगवारी हो। त ये आमा जो है वो बिना चेर वाला मैं हर लेहे हौं। त एकरो ले भी आमा के साग हर बहुत ही बढ़िया बन के तैयार होथे। अउ अगर आप मन एमा चेर वाला आमा लेत हव, त ओकर ले भी एहर अउ अच्छा बन के तैयार होही। त आमा ला मैं हर बढ़िया से पानी म धो ले हौं संगवारी हो। त अब हमन सबले पहिली आमा मन ला बढ़िया से छील लेबो। त हमर साइड म ए आमा के साग ला आमा टउहा कथे संगवारी हो। आप मन एला कोन से नाम से जानथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त कच्चा आमा के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो। अउ कच्चा आमा ले नाना प्रकार के रेसिपी बनथे। त आप मन ला कच्चा आमा के कोन से रेसिपी पसंद हे, ओला बताहू जरूर। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। अउ अगर आप मन ला आमा के चटनी या फिर अचार के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। अउ मैं हर अचार के मसाला के रेसिपी एकदम परफेक्ट तरीका से बना के बताए हौं, जेमा आप मन हर तरह के अचार बोर सकत हव। त सबो आमा ला इसे छीले के बाद अब हमन एला चार भाग में काट लेबो। अउ एकर ये जो बीच वाला गुठली हे, ओला हमन निकाल के अलग कर देबो संगवारी हो। त आप मन एकर साइज ला अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हव, पर अगर आप मन बिना चेर वाला आमा के इस्तेमाल करत हव, त आप मन ला ओला बहुत छोटे नइ लेना हे संगवारी हो, नइ तो एहर सब्जी म फदक जाही। त ये देखव, मैं हर सब आमा ला इसे लंबा लंबा टुकड़ा में काट लेहे हौं। अउ अब सबले जरूरी बात संगवारी हो, जब भी आप मन आमा के ये वाला सब्जी बनाहू ना, त आप मन ला एमा प्याज ला भर के लेना हे। त इहाँ मैं हर आधा किलो आमा में ये तीन ठो बड़े प्याज के इस्तेमाल करे हौं संगवारी हो। एमा आप मन जत्ता ज्यादा प्याज डालहू ना, आप मन के सब्जी हर ओत्ते स्वादिष्ट बन के तैयार होही। त प्याज ला डाले म आप मन ला कोई भी कंजूसी नइ करना हे। अउ अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 1 बड़ी चम्मच तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से सरसों के दाना, एकरे साथ म डाल देबो ये थोड़े से करार, अउ साथ म ये थोड़े से सौंफ। त जब आप मन सब्जी में ये तीनों के तड़का देहू ना, त एकर ले आप मन के सब्जी हर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होही संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एला खाली सरसों ले भी बना सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो ये बारीक कटे प्याज ला, अउ एला मीडियम आंच म हल्का से भूंज लेबो। त अभी आप मन ला एमा आमा ला नइ डालना हे संगवारी हो, नइ तो प्याज ह बढ़िया से नइ भुंजा पाही। त थोड़े समय बाद जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, त ये स्टेज म हमन एमा डाल देबो आमा ला। त हमन आमा ला डायरेक्ट ही डालत हन संगवारी हो। अगर आप मन एमा चेर वाला आमा के इस्तेमाल करत हो, त आप मन ओला हल्का से उबाल लेहू संगवारी हो, काबर कि चेर वाला आमा ला पके म थोड़े से समय लगथे। पर आज हमन ये सब्जी ला बिना चेर वाला आमा ले बनात हन, त ओकरे बर हमन ला एला अउ अलग से उबाले के जरूरत नइ पड़े संगवारी हो, एहर इही म पक जाही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक देबो, अउ एला मीडियम आंच म बढ़िया से भुंजाए देबो। त ये सब्जी हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे, अउ बने के बाद आप मन एकर स्वाद ला जब चखहू ना, त भूल नइ पाहू संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट बन के एहर तैयार होथे। त जब भी गर्मी के सीजन आथे, त मैं हर ये सीजन के इंतजार करत रथों संगवारी हो, काबर कि ये सीजन में ही कच्चा आमा जो हे वो मिलथे, अउ मोर एहर फेवरेट सब्जी हे संगवारी हो। त हमर इहाँ एहर हमेशा बनत रथे। त त येला आप मन ला ढक ढक के ही भूंजना हे संगवारी हो, तभे आमा जो हे बढ़िया से पकही। त आमा ल भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, आमा जो हे वो बढ़िया से पक चुके हे संगवारी हो। त ये स्टेज म अब हमन एमा डालबो हे स्वाद अनुसार नमक। त अगर आप मन एमा ज्यादा खट्टा वाला आमा के इस्तेमाल करत हव, त नमक ल थोड़े से ज्यादा ही रखो संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर, साथ में डाल देबो 1 छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में 1 छोटे चम्मच धनिया पाउडर। त एहर घर के पिसाए वाला धनिया हे संगवारी हो। मैं हर सब्जी वगैरह में ज्यादातर घर के पिसाए वाला ही मसाला के इस्तेमाल करथव संगवारी हो, जेकर ले हमन के सब्जी हर अउ भी स्वादिष्ट बन के तैयार होथे। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो 2 चम्मच के करीब शक्कर। त शक्कर डाले ले ये सब्जी हर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे संगवारी हो। त शक्कर ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव, पर अगर आप मन एमा ज्यादा खट्टा आमा के इस्तेमाल करत हव, त मीठा ला आप मन थोड़े से ज्यादा ही रखो। एकरे साथ में आधा छोटे चम्मच भुने हुए जीरा पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला देबो। अइसे कोई सा भी मसाला जो आप मन करा नइ होही, त ओला आप मन स्किप कर सकत हव। त एमा वैसे तो बहुत ज्यादा मसाला के हमन इस्तेमाल नइ करन संगवारी हो, काबर कि ए हर सिंपल मसाला में ही बढ़िया लगथे। त एमन ला हमन ला 1 से 2 मिनट अउ बढ़िया से पके देना हे। अउ आज हमन एला बनात हन सूखा वाला आमा के सब्जी। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर आमा के खट्टा मीठा सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त अगर आप मन ला आमा के सब्जी ला ग्रेवी वाला बनाना हे, त ये स्टेज म आप मन एमा पानी डाल सकत हव संगवारी हो, पर आज हमन एला सूखा वाला बनात हन। त अब हमन गैस बंद करके ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। त एला देख के तो मोर मुंह म अभी से पानी आत हे। अउ सच मानो संगवारी हो, एला जब आप मन खाहू ना, तेकर स्वाद ला भूल नइ पाहू। त एक बार ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो। त जब भी आमा के सीजन आथे, त कोन कोन घर ये रेसिपी बनथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आप मन ला ये आमा के सब्जी हर कइसे लगथे, ओहू ला जरूर आप मन शेयर करो संगवारी हो। अउ आप मन एक प्लेट की जगह दू प्लेट भी खाना खा लेहू ना, तभो आप मन के मन नइ भरय। ए हर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे। त ये लो, हमर आमा के स्वादिष्ट से सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त एला आप मन एक बार बना के फ्रिज म 2 से 3 दिन तक स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। अउ जब मन करिस, एला रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हो। ए हर बहुत ही स्वादिष्ट लगथे। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।